पहजा कैदी बंद खोल में आवाज साजे खे दीवार छड़ो की दी जे जिस्म रहा पहजा कैदी बंद खोल में हुआ नेठ त अचणी आवाज साजे खे दीवार छड़ो की दी जे जिस्म रहा पहजा मंझे मिलाजे तुझी मिट्टी मंझे मिलाजे आऊं अमरता पाया मिट्टी माथे लायाम मिट्टी माथे लायाम सिंधु देश जी धरती तोते मुंहिंजी माता जी जल तोते पंहिंजो सीस निमायाम मिट्टी माथे लायाम मिट्टी माथे लायाम। जीअं त अॼु जय सिंध फ्रीडम जेमिस जे तरफ़ां मूंखे इन इलेक्शन कमेटी जो चेयरमैन मुक़ररु कयो वियो आहे ऐं कमेटी चेयरमैन इलेक्शन कमेटी मेंबर आदिल सिंधी ऐं मुल्क सिंधु मूंसां गॾु आहिनि। अॼु असां जेको आहे सो जसपम जी गुज़िरियल पार्टी टोड़ण जो बाज़ाब्ता तौर ते ऐलान कयूं था ऐं ईंदड़ 2027 ताईं नई जेका इलेक्शन जे लाइ असां उहिदेदारनि जी इलेक्शन करायूं पिया चूंडूं करायूं पिया उन जो माना हींअर असां ऐलान कंदासीं। असां वटि 6 उहिदा आहिनि 7 उहिदा आहिनि चेयरमैन वाइस चेयरमैन जनरल सेक्रेटरी डिप्टी सेक्रेटरी फिनांस सेक्रेटरी राब्ता सेक्रेटरी ऐं मीडिया सेक्रेटरी। इन्हनि उहिदनि ते को बि दोस्त पहुचणु यानी फार्म भराइणु चाहे त असां वटि फार्म मौजूदु आहिनि फार्म वठी सघे थो। उसूल थिया आहिनि जेको आहे हिन इलेक्शन में ॾियण जे लाइ चेयरमैन त मोहतरम सोहेल अबड़ो चेयरमैन ज़ुबैर सिंधी वाइस चेयरमैन अमर आज़ादी जनरल सेक्रेटरी हफीज़ देशी मरकज़ी उहिदो फिनांस सेक्रेटरी फरहान सिंधी मरकज़ी उहिदो डिप्टी जनरल सेक्रेटरी होशू सिंधी मरकज़ी उहिदो राब्ता सेक्रेटरी जय सिंध फ्रीडम मूवमेंट जे लाइ आख़िरी जेको आहे सो मीडिया सेक्रेटरी जो मरकज़ी उहिदो जो फार्म ॾिनो आहे मुल्क सिंधु। असां दोस्तनि खे टाइम ॾियूं था को बि फार्म भराइणु चाहे जय सिंध फ्रीडम मूवमेंट जो उहिदेदार ज़िले जो उनखे 5 मिनट टाइम आहे मुख्य आहे 5 मिनट जो टाइम। ओके 10 मिनट इंतज़ारु करण खां पोइ हींअर ताईं असांखे को बि हिन दोस्तनि जे मद मुक़ाबिल को बि फार्म वसूल न थियो आहे। इन जे करे हींअर जेका नई चूंडी आयल बॉडी आहे उन जो असां ऐलान कंदासीं। ओके जेको असां ऐलान कयो असांखे को बि इन्हनि दोस्तनि जे मद मुक़ाबिल जेको आहे अॻवान कंहिं बि फार्म कोन वरिता न वसूल कया। हींअर जेका नई जय सिंध फ्रीडम मूवमेंट जी चूंडी आयल पार्टी आहे उन जो असां ऐलान कयूं था। चेयरमैन ते कामयाबु थियो आहे मोहतरम सोहेल अबड़ो। वाइस चेयरमैन ते ज़ुबैर सिंधी कामयाबु थियो आहे। जनरल सेक्रेटरी लाइ अमर आज़ादी कामयाबु थी। डिप्टी जनरल सेक्रेटरी जे उहिदे ते फरहान सिंधी।
मरकज़ी उर्दू फिनांस सेक्रेटरी जो हफीज़ देशी, राब्ता सेक्रेटरी होशू सिंधी, मीडिया सेक्रेटरी मुर्क सिंधु। नेठ तवचणी रत छाण जे होलिल में कामोज तमचणी महराण जे छोलिल में नेठ तवचणी रत छाण जे हो